राम राम जी थान सारा ने, थे किया? उम्मीद करूं ठीक हो, स्वस्थ और तंदुरुस्त हो। तो अब मेरे कढ़ी घोलण आलो काम चालण लाग रियो है। कढ़ी देखो आज मैं नया तरीका बनाण लाग री हूँ, क्योंकि अगर आपां घर का काम में बिजी होवां तो थोड़ी बहुत जल्दबाजी होवे, तो इन तरीका हूँ कढ़ी बना लिया तो बहुत अच्छी लागे। पहला पुरानी जकी आपणी माता दादी जकी भी कुछ भी होती, वे पहला इयां ही बनाती, खेत जाणो होतो नी, जनी आ देगची मां सीधी आपकी घोल के छागा मां मिस वाटो और बियां देखो हारे में टेक देता तो बहुत ही बढ़िया बन जाती, ऊपर तड़को लगाता। तो आज मैं वो पुरानी सिस्टम करण लाग री हूँ और सागे थान दिखाण लाग री हूँ। तो देख सको थे, तो भाई एक जल्दबाजी होवे आपां ने कई बारी, तो आपां इयां ही बना सकां। आज मेरे घरे मिस्त्री लाग रिया है, तो इयां करके मने थोड़ी जल्दी और शाम आलो टेम हो रियो है और कढ़ी बनाण लाग री हूँ, कढ़ी घोलण लाग री हूँ और सागे थारे सागे ताई करूँ। तो अब मैं आपां देखो भाई ऊपरों ही सारो सामान गेरूंगी और सागे कढ़ी बना ल्यांगा और सागे बाजरे की रोटी होसी, तो कढ़ी और बाजरे की रोटी को खाने को आनंद ही और हुवे। तो देख सको थे, सागे मैं थारे सागे ताई कर लेऊंगी और सागे आपां कढ़ी आलो काम कर लेवांगा। तो नया तरीके की कढ़ी तो थारे सामने बनाऊंगी मैं और सागे खाने में भी बहुत टेस्टी लागे। आ बात कोनी कोन लागे, क्योंकि कढ़ी मां उबाला आना चाहिए। और टेक के छोड़ दियो और धीमी धीमी आंच जगबो करा, कढ़ी जितनी सीजे नी बित्ती अच्छी बने, टेस्ट अलग हुवे बिंगो। तो और सब्जी तो ज़्यादा सीजने की बजाय या थोड़ी सी के या कम टेस्टी रेवे, सही सही सिजानी पड़े, लेकिन कढ़ी ने जितनी बारी, कढ़ी दाल ने जितनी सिजाओ नी बित्ती बढ़िया रेवे। तो देखो भाई, बहुत ज़्यादा खिंडावण सो खिंड रियो है, फर्श लगाण लाग रिया, आधो फर्श लाग्यो है, अभी आधो लागणो आपणो बाकी है। तो इयां करके थोड़ो सो सफाई सफाई आलो काम कोनी भाई, क्योंकि इंग मां वो सारो काम चालण लाग रियो। और अब मैं शाम आले टेम है तो कढ़ी दूध गरम मैं कर लियो और कढ़ी मैं टेकूंगी और सागे थान दिखासूं चूल्हा पर। और अब अठे ही रख राख्यो है सामान लगभग सारो कुछ मां है जको माई और जको अब अठे चूल्हा पर जको सामान बनाण आलो है, जियां सारी चीजें हैं, बे मैं अठे चूल्हा के कन्ने ही रख राखी है, देख सको थे। और अब आपां अब कढ़ी बनाण की चालू कर दी तैयारी और अब बनावांगा आपां कढ़ी। और चूल्हा में वास्ते जगाण लाग री हूँ मैं, आंच जलाऊं और कढ़ी बनाऊंगी, थाने सागे थाने दिखाऊंगी और सागे आपणी आ ताई चालती रहेगी। और अब तो देखो सर्दियां को टाइम आ गयो, चूल्हा कन बनाणो सोखो लागबो करे, कोई काम आपां करां नी चूल्हा कन इजी हो जावे काम करनो। और लकड़ी तो मैं अभी लेके आऊंगी, थोड़ी बहुत राखूं इंग कने, सारी गेर राखी मैं थाने लकड़ी गेरता भी दिखाई। मैं मेरो हर काम जको नयो करूं वो थाने दिखाऊं, तो थाने याद ही होसी। तो अब मैं कढ़ी चालू कर राखी है। हेलो, हाय। तो अब आपणो काम चालू है। पहला सीधी घोल लियो, ऊपरों तड़को लगा लियो। ऊपरों, देखो काचर है तो मैं इंग माई डालूंगी आज। आज तो भाई मैं पुरानी दादी आले तरिया बनाऊं कढ़ी, सागे थाने दिखाऊं। पहला भाई कियां बनाता, कियां करता, बा चीज अब मैं दिखाण लाग री हूँ। सारो सामान ऊपरों ही सीधो गेर के और ऊपरों तड़को लगावांगा और सागे सीजेगी कढ़ी और सागे अच्छी लागेगी खाने में भी। तो एक काचर मैं इंग मां ऐड करन लाग री हूँ, प्याज, काचर, कढ़ी मां धनियो सब कुछ ऐड करो, लेकिन धनियो मेरे कने हो कोनी, तो भी आण तो लाग जी, पर अब कोनी आयोड़ो एकर। तो प्याज भी बहुत ज़्यादा खारा हो हा, और सागे धुआं आण लाग रियो है चूल्हा कने, क्योंकि नई लकड़ी है, धीरे धीरे जलण लाग री है, तो इयां करके धुआं भी आसी और सागे आपणो काम हो जाएगो। तो सर्दियां को टाइम चालण लाग रियो है और इयां करके चूल्हा पर आपां आपणो काम चालू कर राख्यो है। अब देखो भाई, कढ़ी आपणी बण जेगी। टेके बाद में इतो टाइम कोन लागे नी, धीरे धीरे एकर कुर्चियो भी मां फेरनो पड़े कई देर, तो सामान आपां इंग मां गेर देस्यां, जको आपां छोल के रख राख्यो है जियां। तो अब आपणी कढ़ी आली प्रक्रिया लगभग पूरी सी होण आली है। तो आपां आपणो लसण छीलण लाग री हूँ, इंग तड़का मां मिलाऊंगी, तड़को कियां लगाऊंगी वो भी थाने दिखाऊंगी। तो बण्या रहियो मेरे सागे वीडियो में लास्ट तक, और सागे थाने दिखा देस्यूं, सागे कर लूंगी थारे सागे ताई। तो एक काम ने ही मैं ज़्यादा थाने दिखाण लाग री हूँ। और सागे आपका विचार है, थोड़ा बहुत समझ है आपकी, जो कुछ है आपको अनुभव है, मैं थारे सामने रख लेस्यूं। तो भाई आपां सीधा सादा बंदा, जिसे आपणे कन कुछ है बिस्यो थारे सामने प्रस्तुत है, हाजिर है। मेरे भाई बहना ने मैं सुनान लाग रही हूँ, बतान लाग रही हूँ, और मेरो भी एक्सपीरियंस बढ़ा। ओ देखो भाई, इया कुड़छी में घाल लियो मैं घी, और इंग माई मैं लहसुन ऐड कर लेस्यूं, और एक बारी पकण में टाइम लागे इने, पक्के नी आँच के ऊपर तो टाइम लागे इने, तो आपां ने थोड़ो बहुत वेट तो करनो ही पड़े। तो अब दिखाऊं थाने, अब जियां लहसुन है नी, वो गोल्डन सो कलर हो जावे नी, वो पूरो यां गहरो सो कलर हो जावे, तो इंग मा जीरो और लहसुन ऐड कर दियो भले ही। मैं पहला थोड़ी बहुत गुली सी रेड़ी, बिंग बाद में और ऊपरों रेड़ देऊंगी, सोर में तो हो जावे। तो अब देखो भाई, अब आपां इंग मा जीरो ऐड करांगा और सागे काम आपणो हो जासी। तो देख सको थे, अब भाई आपणो जीरो इंग मा डाल देस्यूं और वो लगभग आपणो रेडी है। थोड़ो सो टाइम और लागसी। तो इंग मा लगा दूंगी मैं तड़को और फिर से आंच और जला दूंगी कढ़ी पकण खातर। तो पकबो करेगी और इसे इजी हो जाए वो काम करनो। टेक के छोड़ो, बिंग बाद में ऊपर तड़को लगाओ तो सागे तो लहसुन की भी बहुत ज़्यादा खुशबू आवे, जीरे की और लहसुन की, बढ़िया बन जावे, खाने में भी अच्छी लगे। और हारो है, हारे की सुविधा होवे नी जी, हाँ, तो छाना डाल के और हारे के मां रख दियो भले, बढ़िया रहे, बियां ही बना लियो चाहे कियां ही बना लियो, बियां ज़्यादा टेस्टी बने, क्योंकि हारे के मां छाना रख के और ऊपर आपां देगची रख के टेकां नी तो ज़्यादा बढ़िया लागबो करे। या फिर हारो ना होवे तो चूल्हे के माई जियां छाना रेड़ के और ऊपर रख दियो, ऊपर कोई दूध रख दो, कियां ही रख दियो चाहे, तो बा चीज़ हो जाए। और अब आपणो लगभग वो काम तैयार है और अब आपां चमकांगा, तो दिखाऊंगी थाने चमकते टाइम भी। तो मेरे वीडियो में बण्या रहियो भाई, और लाइक और कमेंट करके बताइयो थाने इसी कढ़ी अच्छी लागे कि। तो बढ़िया आवे कमेंट मेरे भाई बहना का, अच्छो लागे मने, और बढ़िया बढ़िया बातां लिखे और बहुत सीखने ने मिले मन्ने भी और कुछ थाने भी मिले। तो यूट्यूब मेरी फैमिली है जिकी बहुत ही बढ़िया है मेरे खातर। तो अब आपां तड़को लगा देंगा। तो पहला बचपन की याद आ जाए, तड़को लगाऊं। पहला माँ जियां दही दही तड़कता और तो मैं तड़को लगाण लाग जाता, पासा हो जाओ भाई, मम्मा आपणे तड़को लगाण लाग रहे। आ चीज अब फीलिंग या वो करे मन में भी पहला कियां करता। तो वो टाइम तो बहुत आगा आ गयो आपां। अब वे कुछ बातां इसी है जिकी आपां काम करण लागा नी तो वे पीछे की बातां आपां ने याद आ जावे। तो भाई देख सको थे। तो अब आपणी रोटी आलो काम तैयार हो गयो। तो अब पोवांगा आपां बाजरे की रोटी, तो थाने दिखाऊंगी। कढ़ी आलो काम तो मैं तैयार कर दियो और अब पोवांगा आपां बाजरे की रोटी। और देखो भाई, इंग मा मैं भाई गेहूं को आटो मिक्स कर्यो, एकली बाजरी की मेरे ताबे कोनी आ, इन थोड़ो सो मिक्स कर दियो तो वो पोण में आसान हो गयो। जक्की बहना ने बाजरी की रोटी ना पोणी आ तो बे थोड़ी सी गेहूं मा मिक्स कर लियो नी तो आसानी हो जाए पोण में, टूटे कोनी। मन्ने ज्यादा इतनी पोणी कोनी आ, लेकिन मैं फिर भी पो लेस्यूं। आपणे कन आइडिया घणा ही है, इंग मा गेहूं की आटो मिक्स कर लेंगा तो टूटे कोनी, खाण में भी टेस्ट आसी। तो मैं पोण लाग रही हूँ बाजरी की रोटी और सागे थाने दिखाण लाग रही हूँ। तो देखो भाई, आपणी रोटी लगभग है तैयार। तो अब आ तैयार होगी रोटी और इंग मा और बास्ते जगानी पड़ेगी, नहीं तो आ बाजरी की रोटी टाइम लागे सिक्के जन। इंग मा थोड़ी सी गेहूं ऐड करेड़ी है तो इतनी टूटे तो आ कोनी, तो चोखी सिक जाएगी। तो थाने दिखाण लाग रही हूँ, तो मेरे वीडियो में थे बण्या रहियो। आ देखो भाई, एक तो आपणी बन गई। अब इमा आटो भी थोड़ो ज्यादा लेनो पड़े, तो इयां करके, और अब टूटेगी कोनी, और थाने दिखा देस्यूं मैं सागे ही। और आ देखो भाई, बनान लाग रही हूँ रोटी और दूसरी भी। और भाई थाने खानी है बाजरी की रोटी कढ़ी, तो आ जाओ, मैं बनान लाग रही हूँ। थे चूल्हा के आगे बैठ के खाइयो, चूल्हा के कन्ने बैठ के खानो अलग बात है, कुर्सी मेज पर बैठ के खावां और एक आपां चूल्हा कन बैठ के खावां, तो बा फीलिंग समझ लियो कितो अंतर होवे बीं में। कितो को कुछ होवे, वो आनंद महसूस कोनी होवे नी, जको कि आपां ने चूल्हा कन बैठ के खाने में होवे। तो बहुत ही बढ़िया लागे, बा चीज पहलां गी अच्छो लागे। तो सागे भाई मेरी बाजरे की रोटी बनने लाग री है और सागे मैं करन लाग री हूँ थारे सागे ताई। चूल्हा पर बनानी चाहिए बाजरे की रोटी, गैस पर इतनी बढ़िया कोन बने जितनी चूल्हा पर बननी चाहिए। चूल्हा की अगर सुविधा होवे तो बनानी चाहिए चूल्हा पर। तो अब देख सको थे आपां अपनी रोटी तैयार करन लाग रिया हां पोगे और सागे थारे सागे ताई होण लाग री है। और थोड़ी देर बाद में अब देखियो भाई अपनी बाजरे की रोटी तैयार है भाई। ए देखो इसी सिक्की है मेरे तो भाई। अब आने चौपड़ के रख दी और सागे अब मैं थाने परोस दूंगी बाजरे की रोटी और कढ़ी। आ जाओ भाई जीम ल्यो थे, बाजरे की रोटी विद कढ़ी तैयार है अपनी। तो आओ और जीमो। मैं भाई रहीज्यो कोनी तो मैं तो मेरी चूर के स्टार्ट कर दी जीमनी। तो थे भी आ जाओ मेरे भाई बहनों, और तो सारा खा ली तो मैं ठीक है भाई।